अउ ये कोन हे? यहाँ कोई नहीं है। ले चाय डाल। बस, बस, बस। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजे सुबह के 5:30। बबा अउ मैं चाय पीबो। अउ रात के अभी लाइन ह गोल हो गे रहिसे, तो मच्छर मन आके चिल्लात रहिसे, "उठ, लाइन गोल हो गे, उठ, लाइन गोल हो गे।" देखा आपने लापरवाही का नतीजा है। रात के झिड़ी लगाए हुए हे पानी ह। चाय नइ करे बबा, आज तो अकेल्ला अकेल्ला पियत हस। हैं? चाय तो कर गा। ऐसे इंजीनियरिंग बबा। गजब बेइज्जती है। चलो चाय पीथन और जाथन अंदर कोती, एडिटिंग करबो, काबर रात कन बिक्कट देर होगे तो एडिटिंग नइ कर पाए रहेन, तो अभी जाके करबो। देख सकथो झड़ी ह पूरा बड़े बूंद में बदल गे हे। तो आप ला कैसे लगत बबा जी? हैं? छतरी तो खोल, बरसात में भीग जाने दे, ओ भीग जाने दे। अउ आगे? अउ का आगे जी? हैं? पानी गिरत बढ़िया। ये बड़ी अच्छी बात कही आप। रद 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 गिरथे त बने आथे। मजा नइ आत गा मोला। सिटिर सिटिर लगाए रहिसे ते पल भर में गिरिस अउ छोड़ दिस पूरा। हाँ, ये अच्छा बात है कि गिरना अउ छोड़ना अच्छा रद रद में, लेकिन झिटी लगाए रथे, मजा नइ आवे सर में, पूरा चिड़चिड़ा हो जाथे, है नी? देखा तो दू दू बरत होगे चाय, एक बार मोला दे होगे, अभी ये डान डेव मिल गे, तब एकरे चंगा रथे। ओ फूकही बस, वो चाय ल पिए नहीं अभी। हाँ, तात देगा गाद। बहुत नौटंकी बात है बाबा। वो बड़ा देर के फूकही अभी, चाय ला पिए नहीं अभी, देखबे। ठीक बता तो। तब फूकथस काबर रे दादा, मोला मड़ा दे रहा, वो जुड़ाही तान पी लेबे। वो लम जाते, लम जाते। दूर चल दी वो आता। मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। तो चलो गाइस, अभी एडिटिंग काम तो पूरा हो गए, अब चलबो नहाए बर। और मौसम आज तो खतरनाक बने हुए हैं, सुबह से झेड़ी लगाए रहिस, अभी छोड़िस हे, लेकिन हवा ठंडी ठंडी चलतेच हे। बादल ला देख सकथो आप मन, बादल देख तो नहाए के मन नहीं करत। अरे कहना क्या चाहते हो? नहाए तो लगहीच। तो चलो देर ना करते हुए निकलथन नहाए बर। तो गाइस, अभी मैं आ गो हूँ, नहा खोर के हो गए हूँ तैयार और खाबो फरा रोटी सन में दाल और मुनगा। तो खाए के बाद मिलथन आप ला। गाइस, अभी लेट हो गए बहुत, तो जल्दी से निकलथन अभी। तो हल्का सा पानी गिरिस, रोड के हालत में देख सकते हो आप मन ह। धान वान लगई, रोपा वोपा लगई चलत हे, एकर वजह से ट्रैक्टर मन जब खेत ले बाहर निकलथे तो फिर पूरा रोड के दुर्दशा बिगड़ जाथे। गाइस, आप मन ल दिखाबो कि सबसे ज्यादा हमर पानी गिरे के बाद जो कष्ट होथे वो कहाँ पे होथे, यहाँ पे होथे। तो पूरा पानी पानी हो जाथे, आदमी इतना गिरथे यहाँ पे पिछल पिछल के। एक तो अलग से गिट्टी डाले रहिसे, बारीक गिट्टी, तो ओकर जगह वो माटी रेती डाल दिसे, तेकर वजह से वो हो गए चिकला चिकला। ये रवि भाई निकालत हे आराम से, निकल भी जाबो हमन तो। अबे कौन है बे तू? हमन तो हाईवे ड्राइवर हन। तो गाइस, मोर साथ हे रवि अउ हमन पहुंच गए हन गुरुकुल। अभी चलबो अपन मन अंदर, गिर गे रहे हो। बाहर निकले के बाद फिर मिलबो आप ला। हमर अंदर घुसे के बाद से पानी चालू हे, ते अभी जोरों शोरों से गिरतेच हे। अभी बज गए हम, 1 ह बजने वाला है, हमन अभी तक निकले नहीं हन क्लास से। तो ये हम हैं और हम क्लास में हैं और क्लास में ही हैं और क्लास में ही रहेंगे, क्योंकि बाहर पानी गिर रहा है। नहीं जाएंगे। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलो गाइस, अपन मन निकल गए हैं अंजोरा ले। पानी गिरत में निकले लगत हे, देख सकते हो आगे पानी है, पीछे पानी है, पूरा गांव तक के पानी पानी है। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। यहाँ पे अपन मन ला लेना है एक ठो फाइल। गाड़ी तो आगे, आज तो गए हो गए। तो गाइस, अभी पहुंच गए हमन घर। सुबह के क्लास गए गए, अभी बज गए 4। 4 बजे मैं घर पहुंचो हूँ और अभी भी छनकतेच हे पानी, छोड़ेच नहीं है पूरा तरीका से। तो अभी करबो अपन मन हा, ये गाड़ी ला धोबो, पानी वानी मारबो, काबर पूरा चिखला चिखला हो गए है। तो चलो, गाड़ी मोटर तो धोआ के रेडी हो गए हैं और अपन भी रेडी हो गए हैं। अब चलथन, ड्राइंग वगैरह बनाथन रूम में। और फुसर फासर तो बने। बने टाइप से गिरिस अंजोरा में पानी, गिरते रहिस हव। हव। ये तो फुसर फुसर गिरत हे भात। नहीं खा हूँ। हव, खा के आए हूँ मैं, हाँ, समोसा खा के। और एक जोड़ी, दू ठो। Are you comedy me? चलो गाइस, अभी थोड़ा बहुत ड्राइंग बनाथन और ए डहान तो पानी गिरतेच हे, तो थोड़ा देर बाद बाजार जाना है अपन ला। जैसे भी पानी छोड़ दिही अपन निकल जाबो बाजार, और नहीं छोड़ही तो फिर तो छाता धर के जाना ही पड़ही, काबर थोड़ा बहुत सामान लेना है घर के लिए, राशन सामान। यहाँ काबर आयस? आऊ नहीं ता। काबर आयस बे? वहाँ दे मार देथे। कदे हवे? वहाँ। कहाँ रे? उइया, उमेलठे? आटो। आटो, हाँ कर आटो। ये कोन है यहाँ? कोन हरे? बैला। बैला है रे? अउ ये हा? ये हा? ये हा बाबा जोगी। बाबा जोगी है? भैया, मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं? वहाँ छेप ला चबुआथे। ये हरे? देखा आपने लापरवाही का नतीजा है। हाँ। कैसे करत हे? चाबत हे ओला। कोन ला रे? ओला। अरे, अउ ये का करत हे वाला हा? हाँ, भगवान। भगवान है रे? अउ ये कोन है? हाँ, कोई नहीं है। ये हा। काकर रे? तोर कहाँ है? का गाड़ी है तोर कर? हाइवा है? चला डरथस हाइवा ला? ऐसे का? अरे दादा, एक झन कोकलेन, एक झन हाइवा। चलो जाओ आए घर, बाद में मिलबो तुहन मन से, ठीक है? टाटा बाय बाय कर दे। ओ, ए डहन ला बे। बाय बाय, टाटा। ए डहन ला। हाँ, चलो भागो, भागो जल्दी से अब। बोलिए। मैं बांधे तो। अरे यार, ये मन ह पहिली ले पहुंच जाथे यार, ये मन ह। तुहर मन का यार, पिए खाए बर कहीं नहीं वो। चलो, चलो जाबो ते, चलो। तो चलो गाइस, काम बुता ल छोड़ के मतलब पहिली बांध के आथन। ये चिल्ला चिल्ला खला कान कर डरही हमर बबा हा। तो पहिली का ठिकाना लगाथन। चलो रे। तो ये डहन पेरा वेरा दे के गरवा मन ला बांध रहूं मैं हा। और सीधा चलथन अपन मन हा मार्केट। तो गाइस, अपन आ गए हैं बाजार ले। अउ ये डहन पूरा चिखला म आ गे हे पूरा। विक्रम भाई घूमत हे छत्ता धर के, पूरा खुल्ला पैर रेंगे ल लगत हे चिखला के वजह से। तो अभी दे डरहूँ मैं ये आउटलाइन ला। ये डहन देख सकथो पूरा कूड़ादान में कूड़ा भर गए हे, यहाँ दे पूरा पेपर मन है, तो वो भी ला फेंके लगही अभी। तो चलो अभी खाना बनाथन अपन मन। चलो खाना बनैया मन आ गए हे, अब अपन काम करेंगे इधर। हम जाते हैं। यहाँ नड्डा पार्टी हमर दे। भाई बिकट देर होगे बनात बनात, अउ अभी तक इतना बने हे, अभी शेडिंग पूरा बचे हे एकर। तो चलो अभी जाथन अपन मन खाए बर और खा के मिलथन आप ला काली जुआर। तो काली मिलबो आप ला और ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। और आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करू, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, ठोकते दबा दो। तो thank you for watching, bye.